36वां अध्ययन जीवा जीव विभक्ति के नाम से है। मूल गाथाओं की आराधना करेंगे, कुछ गाथाएं रखेंगे कल के लिए। तो बहुत श्रद्धा भक्ति से इस अध्ययन की आराधना करने से जीवन की सारी समस्याएं, सारे रोग शोक दूर हो जाते हैं। श्रद्धा भाव से इन अक्षरों को अपने भीतर जाते हुए महसूस करें। जीवा जीव विभतिंग सुने में एक मनाइयो, जंग जयु न समणे समंग जय संज में, जीवा चेव अजीवाए ऐसे लोए वियाहिया, अजीव देश मागा से आलोए से वियाहिए, दावो खेतवो चेव कालाओ भावो तहा, परुवणते सिंह भवे जीवाण में जीवाने, फुरिनो चेव रुविये अजीवा दुविहा भय, अरविद सहवुतारु विनो विचौ विहा, धम तिथि कायते देसे तप ऐसे ये आहिए, अहम में तस देसे ये तप ऐसे ये आहिए, आगा से तस देसे ये अप ऐसे ये आहिए, आधा समय जेव अरुविदस आभये, धम धमाये देवो ए जोगिता उवी आहिया, लोगा लोगे ये आगा से समय समय के थिए, धमा धम गासा तिनि we ए अना इया, अपज वसिया चेव सवधं तु वियाहिया, समय विसंत पप एमेव वियाहिया, आय संग पप साइये सपज वसिये विये, खंदाये खंद देसाये तप ऐसा तहे विये, परमाणु नोन बोधवारु विनो विचवाविया, एगे तेणं पहुतेण खंदाये परमाणुनो लोग यावैते खेतौ इत काल विभागंतु ते शिवुच चौ विहंग यं अपजवसियावे, ठीक पड़ुच साइया सपजवसियावे, असंख काल मुखो संग एग समय जहनिया, अजीवान इरुविणं ठी ऐसा वियाहिया, अनंत काल मुखो संग एग समयं जहनय, अजीवान येरुविणं अंतरयं विहाय, वनवो गंधवो चेवो रसवो पसवो ता, संठानवो ये विनवो परिणामो तेसी पंचवा, बनाओ परिणय जेवु पंच वियाते पकीतिया, किना निलय लोहिया हालिदा सुखिलाता, गंधो परिणय जेवु दुवियाते वियाहिया, शुभ गंध परिणामा दुबि गंधा तही, रसो परिणय जेवु पंचाहिते पकीतिया, तित कडुयं कसाया अबिला महुराता, फासाओ परिणय जेवु अठाहिते पकीतिया, ककडा पाहुया चेव गरुया लोहियाता, सिया उनाय निधय तहा लोकन आहिया, ये पासानी परिणया ये फुगला समुदाहिया, संठान परिणया जेऊ पंचायते पकीतिया, परिमंडला ये वटा तसा चौर समायया, वनावो जेव भवे किने भवे सेव गंधव, रसव फासव चेवो भये संठान होविये, वनावो जेव भय नीले भय सुगंधव, रसव फासव चेव भये संठान होविये, वनावो लोहिये जेऊ भये सेव गंधव, रसव फासव चेव भये संठान होविये, वनावो पिहये जेऊ भये सेव गंधव, रसव फासव चेव भये संठान होविये, वनावो सुखिले जेऊ भये सेव गंधव, रसव फासव चेव भये संठान होविये, गंधव जेऊ भवे सुपी भये सेव वन्नव, रसव फासव चेव भये संठान होविये, गंधव जे भवे दुबी भये सेव वन्नव, रसव फासव चेव भये संठान होविये, रसव तिथिये सेवु सये सेव वन्नव, गंधव फासव चेव भये संठान होविये, रसव कडवो जेवु भये सेव वन्नव, गंधव फासव चेव भये संठान होविये, रसव कसाय जेवु भये सेव वन्नव, गंधव फासव चेव भये संठान होविये, रसव अंबिले जेवु भये सेव वन्नव, गंधव फासव चेव भये संठान होविये, रसव महुरय जेवु रसय सेव वन्नव, गंधव रसव चेवो भये संठान होविये, फासव ककड़े जेवु भये सेव वन्नव, गंधव रसव चेव भये संठान होविये, फासव महुवे जेवु भये सेव वन्नव, गंधव रसव चेव भये संठान होविये, फासव गुरुवे जेवु भये सेव वन्नव, गंधव रसव चेव भये संठान होविये, फासव लघुवे जेवु भये सेव वन्नव, गंधव रसव चेव バヤサンタナボビファサボソイチェウバヤセウバンナガンダオラサオチェバヤサンタナボビファサオウナヘジェウバヤセウバンナガンダオラサオチェバヤサンタナボビファサオニダジェウバヤウセウバンナガンダオラサオチェバヤサンタナボビファサオルキジェウバヤソウバンナガンダオラサオチェバヤサンタナボビपरिमंडले संठाने भव सेवुवन्न गंधव रसव चेवय भय फासवो वि संठानव भवे वटे भव्य सेवुवन्न गंधव रसव चेवय भय फासवो वि संठानव भवे तंसे भय सेवुवन्न गंधव रसव चेवय भय फासवो वि संठानव चौरंसे भय सेवुवन्न गंधव रसव चेवय भय फासवो वि जेवुवाय संठाने भव्य सेवुवन्न गंधव रसव चव भय फासवो विय ए अजीव विभति समासने वियाय एतो जीव विभति मुचामि अनुपूवसो संसारताय सिद्धाय दुविया जीवा विहाय सिद्धाने गगिया वियावुता तमे कितयवो उठुने इति पुरी सिद्धाय तहेवय न पुंसगा सिलंगे अनलिंगे ये गेहलिंगे तहेविय उकोसो गहनाय ये जह मच्चा मियाय उडुंग आहे तिर्यंचे समुदामि जलमिये दस चेवन पुंसे सुवे संगीताया सुये परिसे सुये अठ सयं सम एने गगन सिज्जये चतारिये गिहिलिंगे अनलिंगे दसेविये सलिलिंगे ये अठ सयं समाने गंगेन सज्जये उको सोणांग नाये सिजंते जुगवं दुवे चतारी जह नाये जव मजठु तरंग सयं चारु डलोये ये दुवे समुथे तव जेल विसमहे दहे ए अंग अठु तरंग तिरिये लोए समा ए गिन गिन सिजयु कही पड़ी हया सिद्धाई हिंग सिद्धाए पैठिया बहिंग बोधिंग चैतानंग कथ गंतुन सिजय आलोए पड़ी हया सिद्धा आये लोगे ये पैठिया इहं बुंदी चैतानंग तथ गंतुन सिजय भारत हिंग जोय नेहिंग सवठ सुवरी भवे इसी पभार नामायु पुडवि छत संठिया पनयाल सहु सहसा जोय नानंतु आयया तावा इयं चेव विथिना अति गुण तसे परिरहो वाठो जोयन बाहला समझमि वियाहिया परिहायन्ति चरिमन्ते मच्छिपताय तनुयरि अजुन सुवर्ण मगई साव पुडिनि मल्ल सह उत्तान गच्छत संठियाये मणिया जिन वरेहियं सखं च कुद संकासा पंडुराया निमला सुहा सयन तेयने ततो लोयन्ते वियाहियो जोयन स उजो तस कोसो उवरि में भवे कस कोस स खबाए सिद्धा नो गहना भवे तथ सिद्धा महाभागा लोय गमि पैठिया बावा पवंच उमुका सिद्धि वर गई गया उसे हो तस जो होई भवमि चरि मम्मियु तब तिभगहिना ततो ये सिद्धानो गाहना भवे एतेन साइया अपजवसिया विये बहुतेन अनाइया अपजवसिया विये आरुविणो जीवगणा नानदंसन सनिया औलंग सुनह संपता उ अम्मा जस नथियु लोय एक देसे ते सवे नानदंसन सनिया संसारे पारे निचना सिद्धि वर गई गया संसार थये जे जीवा दुविया ते विहाय तसाये थाव राजे थावराती वियातहि पुडवियाउ जीवाउ तहे वेय वनसै इचे थावराती विहाते सिंहय सुने में दुविया पुडिवा जीवाउ सुहमा बायरातः पजतम पजता देवमय दुहा पुणो बायर जेउ पजता दुविया ते वियाहिया खन्ना खराय बोधवा सन्नाह सत विहातहि किना निलाय रुहिराय हलिदा सुखिलातः पांडुपणग मटिया खराचित सभी विहा पुडेविय सकरा बालुय उवल सिलाहु लोणु से आवतंबतय इसी सरूप सुवर्ण वैरये हरियाले हिंगलुये मोणासिला सा संग जन पवाले आभाव पडल भवालुये बाय कराये मणि विहाना गामे जय यरुय गे अंके फले ये लोहिय खेय मर गए मसार गले सुय बोयग नंद इंद निलेय चंदन गेरुये हंस भगभ फूलय सोय गंधिये वे හෝදවේ චන්ද පහ විරුලියේ ජලකන්තේ සුරකන්තේ එය කර පුඩවියේ බේයචති සමාහියා ඒගවිහ මනන්තා සුහමතත වියාහියා සෝමෝහ සබලෝගමි ලෝග දේශයේ බාහිර හිතකාල විභාගන්තු තෙසිවෝ චංචවුවේ සතයි පපනා ඉයා අපජවසියාවේ ඨයි පරුච සායියා සපජවසියාවේ භාවේ සහසායියං වාසානු ඔකොසියා භය ආඋඨේ පුඩි විනං අන්තෝ මොහතං ජනියා අසංඛ කාල මුකෝසං අන්තෝ මොහතං ජනිය කායඨේ පුවඩියානං තකයන්තු අමොංචව අනන්ත කාල මුකෝසං අන්තෝ මොහතං ජනය විජඩමිසය කායේ පුඩ විජීවාන අන්තර ඒ අසිවනව චේව ගන්ධව රස පාසව සංඨාන දේසව වාවි විහනයි සහසසෝ දුවිය ආව ජීවවු සුහම බායරතහ පජතම පජතා එව මේ දුහෝ පුණ බාය රජේ උපජතා පංචහතේ පකීතිය සුදොදයේ උසේ හරතනු මහියා හිමේ ඒග විහමනනතා සුහම ඒග විහාහිය සුහම ලෝගමේ ලෝග දෙසයේ බාහිර සංතායේ පපනා ඉයා අපජවසියාවිය ඨීම් පරුච සායියා සපජවසියාවිය සතේව සහසායියං මනසු කෝසියා භවේ ආඋඨියං ආඋනං අන්තෝ මොහතං ජනියා අසංඛ කාල මුකෝසං අන්තෝ මොහතං ජනියා කායඨි ආඋනං තකයන්තු අමොංචව අනන්ත කාල මුකෝසං අන්තෝ මොහතං ජනය වජඩමිසය කායේ ආඋ ජීවාන අන්තර ඒයසි වනව චේව ගන්ධව රස පාසව සංඨාන දේසව වාවි විහනයි සහසස දුවිය වනසයි ජීවා සුහම බායරතහ පජතම පජතා එමේ දුහහෝ පුන බායර ජේවු පජතා දුවියති වියාහිය සහරණ ශරීරය පතේ ගයත හේවිය පතේග ශරීරාઉ නෙගති පකේතිය රුඛගුචය ගුමය ලයවලි තනාජහ ලය පවග කහුණා ජල රුහා ඔසහිතිනා හරිය කාය බොදවා පතය ඉති ආහියා සහරණි ශරීරාઉ නෙගතෙහි පකේතිය ආලුයේ මුලේ චේව සිංගේ බෙරත හේවි හරිලි සරිලි සසිරිලි ජවයි කෙය කන්දෙලි ෆලුදං ලසන් කන්දෙය කන්දිලය කඩුම්බය ලෝහිනි හුයේ තුහියේ කුහගයත හේවිය කනහයේ වජ කන්දෙය කන්දෙ සුරනයේ තහ අසකනිය බොදවා සිහ කනිත හේවිය මොසන්ඩියේ හලිදාය නිගගහ ඒව මායයෝ ඒග විහම මනනතා සුහම තත වියාහිය සුහම සව ලෝගමේ ලෝග දෙසයේ බාහිර සන්තය පපන ඉය අපජවසියාවිය ඨේම් පරුච සායියා සපජවසියාවිය දස චේව සහසයං වාසුනෝ කුසියා භවේ අනුපයන ආඋංච අන්තෝ මොහතං ජනගං අනන්ත කාල මුකෝසං අන්තෝ මොහතං ජනය කායඨියේ පනං ගානනං තං කායන්තු අමොංචව අසංඛ කාල මුකෝසං අන්තෝ මොහතං ජනය වජනමි සහි කාය පනග ජීවාන අන්තර ඒහ සිවනව චේව ගන්ධව රස පාසව සංඨාන දේසව වාවි විහනයි සහසව ඒචේ යථාවරති විහ සමෝසේන විහාය ිත උත සති විහේ වචාමි අනුපෝවස තේව වයිය බොදව උරලය තසතහ ඉචය තසති විහාතේ සිම්භයේ සුනේහිමේ දුවිය තේවු ජීවායෝ සුහම බයරතහ පජතම පජතා එමේ වෙදුහහ පුන බයර ජේවු පජතා නෙගහතේ වියාහිය ඉංගලේ මුමරේ අගි අචින් ජාලත හේවිය උකයි විජුයේ බොදවා නෙගහ ඒව මාය ඒව මිහන මනතා සුහමති විහාය සුහම සව ලෝගමි ලෝග දෙසයේ බාහිර ඊත කාල විභාගං තු තෙසිවු චංච වූ විහං සතයින් පපනා ඉය අපජවසියාවිය ඨීම් පරුච සායිය සපජවසියාවිය තිනේව ආහොරත උකසෙන විහාය ආඋඨයිතේ උනං අන්තෝ මොහතං ජනිය අසංඛ කාල මුකෝසං අන්තෝ මොහතං ජනය කායඨියයිතේ. තෙවුණ තං කායං තු අම්පුංචෝ අනන්ත කාල මුඛෝ අන්තෝ මොහත්තං ජනය විජය ධම්මි සයකාය තය ජීවාන අන්තර එය සිවන්නෝ චේව ගන්ධෝ රස ෆාසෝ සංඨාන දේසෝ වාවි විහනයි සහසසෝ දුවියා වාઉ ජීවාઉ සුහම්මා බායරතහ පජතම පජතා එමේව දුහෝ පුන බායරජේ උපජතා පංචහතේ පකීතිය උකලියා මණ්ඩලියා ඝන ගුංජා සුදුවායය සවට ගවතය අනේග විහා ඒව මායයෝ ඒග විහා මනතා සුහමති වියාහිය සුසමසව ලෝගමි ලෝග දේශය වෛරා ඊත කාල විභාගං තු තේ සිවචං ච විහා සතයින් පපන ඉය අපජවසියාවිය තීන් පරුච්ච සාය සපජවසියාවිය තිනේව සහසායං වාසුනා උකොසියාවය ආඋඨි වාහුණං අන්තෝ මොහත්තං ජේනිය අසංඛ කාල මුඛෝසං අන්තෝ මොහත්තං ජේනය කායිඨියයි වාහුණං තකායං තු අමුංච අනන්ත කාල මුඛෝසං අන්තෝ මොහත්තං ජේනය විජඩමි සයකාය විජීවාන අන්තර එයං සිවන්නවෝ චේව ගන්ධෝ රස ෆාසෝ සංඨාන දේසාවෝ වාවි විහනයි සහසසෝ ඕරාලත සජීවු චව්වතේ පකිතිය බේඉන්දියතේ ඉන්දිය චෞරෝ පචින්දියා චේව දේඉන්දිය උජ ජීවා දුවියතේ පකිතිය පජම පජතා තේ සිඹයි සුනේහෙමේ කිමිනෝ සෝ මංගලා චේව අලසමයි වාහ විසිය වාසිමුහාය සිප්පියා සංඛා සංඛානගාතහ පලෝයන ලුයයි චේව තහෙවියේ වරාඩග ජලුග ජලග චේව චන්දනතේ හයිතේ ඊය බේ ඉන්දියා ඒ එන ගහ ඒව මායයෝ ලෝක දේශේ සවේ නසවත වියාහිය සංතායින් පපන ඉයා අපජවසියාවිය තේ පරුච්ච සායා සපජවසියාව වාසයින් බාරසේ චේව උකෝසෙන විහාය බෝයෙන්දියේ ආඋඨියේ අන්තෝ මොහතං ජේනිය සංඛිජ කාල මුඛෝසං සන්තෝ මුන්තං ජහෙනය දේඉන්දිය කායඨි තය කායං තමුංචෝ අනන්ත කාල මුඛෝසං අන්තෝ මොහතං ජේනිය දේඉන්දිය ජීවනං අන්තරයං වියාහිය ඒය සිවන්නෝ චේවෝ ගන්ධවෝ රස පාසෝ සංඨාන දේසෝ වවි විහනයි සහසසෝ තේ ඉන්දිය ජෞජ ජීවා දුවියතේ පකිතිය පජතම පජතා තේ සිංභයි සුනේමේ කන්තු පිවිලි උඩන්සා උකර් දෙහියාතහ අනහර කඨහර මලුගපත හරග කපසඨි මංජිජය තිදුංග තවු මිංජග සදවරිය ගොමියේ බෝධවා ඉන්දකාය ඉන්දගෝවා මයිය අනෙගහ ඒව මායෝ ලෝයගේ දේශේ තෙසවේන සවත වියාහිය සංතායි පපන ඉය අපජවසියාවිය ඨයි පරිච්ඡ ඡායිය සපජවසියාවිය ඒ ගුණ පන රෝහරතා උකේසන විහාය තේ ඉන්දිය ආඋඨි අන්තෝ මොහතං ජේනිය සිංඛංජ කාල මුඛෝසං අන්තෝ මොහතං ජේනිය තේ ඉන්දිය කායඨි තය කායන්තු අමුංච අනන්ත කාල මුඛෝසං අන්තෝ මොහතං ජේනය තේ ඉන්දිය ජීවානං අන්තරයං වියාහි ඒ සිවන්නෝ චේව ගන්ධෝ රස පාසෝ සංඨාන දේසෝ වාවි විහනයි සහසසෝ චෞරින්දිය උජ ජීවා දුවියතේ පකිතිය පජතම පජතා තේ සිංබේ සුනේහෙමේ අන්දිය පොතියා චේව මච්චියා මස ගාතහ භමරේ කිඩ පයංගේ ඩිංකුණේ කුංකුණේ තඟ කිකුඩේ සිංගරිඩියේ නන්දවතේ වෙංචියේ ඩොලේ බිග බිංගාරියේ විරලි අචිවේ හේ අචිලේ මාහේ අචිරෝඩේ විචිත චිතපතේ ඔහිංජලියේ ජලකාරියේ නියත තංග වවගාවියා ආઉ චෞරින්දියා එහෙ නෙගහ ඒව මායයෝ ලෝගස ඒග දේසමි තේසවේ පරිකීතියා සතයින් පපන ඉය අපජවසියාවිය කිං පරුච සායං සපජියවසියේවිය චචේවයේ මාසහු උකේසෙන විහාය චෞරින්දියේ ආඋඨි අන්තෝ මොහතං ජේනිය සංඛිජ කාල මුඛෝසං අන්තෝ මොහතං ජේනිය චෞරින්දියේ කායඨි. कायं तु अमुञ्चौ अनन्त काल मुखोसं अन्तो मुहूर्तं जैनिय द्विजडमे सए काय अंतेरेयं वियाहिया एयं शिवनव चेव गन्धव रस फासौ संठान देसो वावी विहनाई सहससो पंचिंदिया उजे जीवा चवियाहिते वियाहिया निरैया तिरखाये मनुया देवाये आहिया निरैया सतविहा स्फुढवि सुसत सुभवे रयना सकराभा वालुया भाये आहिया पंकाभा धुमाभा तमा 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 तहा इय निर इया ए सतया परिकीर्तिया लोगस एग देसमी ते सवे उवियाहिया एतो काल विभागंतु भुचं सताइंग पपना इया अपज वसियाविये ठींग पड़ुच साइया सपज वसियाविये सागरो वम मेघं तु उकोसेन वियाहिया पड़माए जहनेण दसवास सहसिया तिन्नेव सागराउ उकोसेन वियाहिया दोचय जहनेन एगंतु सागरोवम सतेव सागराउ उकोसेन वियाहिया तैया जहनेन तिनेव सागरोवमा दस सागरोवमाउ उकोसेन वियाहिया चौथी जहनेन सतएव सागरोवमा सतर सागरो उकोसेन वियाहिया पंचमाय जहनेन दस चेव सागरो वमा बाविसं सागरो उकोसेन वियाहिया छठय जहनेन सतर सागरो वमा 33 सागराउ उकोसेन वियाहिया सतमाय जहनेन बाविसं सागरो वमा जाचेव उठिया नेर इयाणं वियाहिया साते सिंकाया ठी जहुन को सिया भवे अनंत काल मुको संग अंतो मोहतं जैनिय विजडमि सए काये निरयाणं तु अंतर एय शिवन चेव गंध रस फासो संठान देसाओ वावी विहानाहि सहससो पंचिंदिये तिरखाओ दुविया ते वियाहिया सामुचे मति तिरखाओ गभवकंतिया तहा दुविहावि ते भवेति विहा जलयरा थलयरा तहा खहयरा बोधवा ते सिंभे सुनेव में मचाये कछ भाये गाहाये मगरा तहा सुसुमारये बोधवा पंचहा जल राहिया लोए गे से ते सवे न सवथ वियाहिया एतो काले विभागं तो वुचंग ते सी चौ विहंग सतयं पपनाइया अपज वसियाविये ठींग पड़ुच साइया सपज वसियाविये ए गाये पुव कोडियो ओके सेने वियाहिया आउठी जलय राण अंतो मोहतं जनिया पुव कोडी पोहतं तो उको सेन विहाया कायठी जलय राण अंतो मोहतं जनिया अंत काले मुको संग अंतो मोहतं जनयं विजडमि है काये जलय राणंतु अंतरं एय शिवन चेव गंध रस फासो संठान देसो वावी विहनाई सहससो चौपया से पड़ी सपा दुविहा थलयरा भवे चौपया चौविहा ते में किते यो सुने एग खुरा दुखुरा चिव गंडी पय सन पया हय my गुण माई गय माई सिंह माइनो भुओर गर पड़ी सपाये पड़ी सपा दुविहा भवे गोहाई आहे माइये एक काके नेक भवे लोए गदे से ते सवे न सवथ वियाहिया विभावं तो वुचते सी चौ विहं सतई पपना इया अपज वसियाविये ठीं पड़ुच साइया सपज वसियाविये पलियो माउति नियो उको सेन बियाहिया आउठिय इथलय राण अंतो मोहतं जनिया। पलियो माओ तिन्नीऊ उको सिन्ह तु साहिया पुवे कोडी पुहतेना अंतो मोहतं जैनिया काय ठी जलय राणां अंतरंग ते सीमां भवे काल मानंत मोको संग अंतो मोहतं जैनिया ए सिंह होचेवा गंध रस फासो संतानंद सो भावी विहनाई सहससो चमे उलो में पंखिए तैया समुग पंखिया विये पखिए बोधवा पखिनो ये चऊ विहा लोगे गदे से ते सवे न सवत वियाहिया एतो काल विभागं तु बुछते सी चऊ सतइंग पपना इया अपज वसियाविये ठींग पड़ुच साइया सपज वसियाविये पलियो मस भागो ससंखे जई इमो भवे आउठिये खहराणं अंतो मोहतं जैनिया असंख भागो पलियस उको सेन उसाहियो पूव कोडी पहुतेन अंतो मोहतं जैनिया काय ठीक खयराणं अंतरंग ते सीमं भवे काल अनंत मुकोसं अंतो मोहतं जैनय ए शिवन ओचेव गंध रस फासौ संतान देस वाई बिहनाई सहससो मनुय दुहि भेयाओ तमे कितयो सुन समुचि माये मनुवा गबव कंतिया तहा गबव कंतिया जेऊ तिविया तेविया हिया अकम कम भुमाये अंतर दिवया तहा पनरसतिस वै विहा भेया अठवीसई संखाऊ कम सोते सिंह एसे वियाहिया समुच मानते सेव भे सोई आहियो लोग से देसमी ते सवे वियाहिया सतइंग पपना इया अतज वसिया विह ठींग पड़ुच साइया सपज वसी पलियो मामाइंग तिन्नीऊ उको सिन्ह विहाहिया आउठिये मनुयानंग अंतो मोहतं जैनिया पलियो माइंग तिन्नीऊ उको सिन्ह विहाहिया पूव कोडई पहुतेन अंतो मोहतं जैनिया काय ठिये मनुयानंग अंतरंग ते सीमं भवे अंतकाल मुको संग अंतो मोहतं जैनय ए शिवन होचेव गंध रस फासो संतान देसो वावी बिहनाई सहससो देवा चौविया भूता ते में कितियो सुने भूमि जेवान मंतरे जो इसवे मानिया तहा दसवाऊ भवनवासी अठवा भवन चारिनो पंचविया जो इसिया दुविया वे मानिया तहा असुरा नाग सुवना बिजु आगिये आहिया दो विदेही सवाया धनिया भवन वासिनो पिसाये भूये जखाये रखसा किन राखिम पुरिसा माहोर गाये गंधवा अठवी हवाण मंत्रा चंदा सुरा नखता गाहा तार गणातहा दिशा विचारी नोचेव पंच हा जोए सालवा बेमानिया उजे देवा धुविया तेविया हिया कंपोवा गाये बोधवा कपाई तएवय कपोवा गाबार सहा सोहमी सान गातहा सन कुमार महिंदा बंबलो गाये लंतगा महासुखा सहसरा अनया पानयातहा आरणा अचियाचेव इहि को पावगासुरा कपाइया उजे देवा दुवी हाथे वियाहिया गेवी जानो तेरा चेव गेवी जानव विहातही हेठी मा चेव हेठी मा मजी मातः हेठी मा उरी मा चेव मजी मा हेठी मातः मजी मा चेव मजी मा उरी मातः उरी मा हेठी मा चेव उरी मा मजी मातः उरी मा चेव इय गेवे जगासुरा विजयंता विजयंताये जयंत अपराजया सावठ सिद्ध गाचेव पंचाहनोतरासुरा इवे मानिया देवा। निगह एव माययो लोगस एग देशमि ते सवे परिकीर्त्या एतो काल विभागं तु उचंते सिचौ सतयं पपनाइया अपज वसियाविये ठींग पड़ुचे साइया सपज वसियाविये साहियं सागरंगे उकेसन ठी भवे बोमे जानंग जहनेन दस वास सहसिया पलियो मैं मेघं तु उकोसेन ठी भवे वंतरानंग जहनेन दस वास सहसिया पली ओ मंग एगं तु वास लखेन साहियं पली ओ वमठ भागो जो ऐसे सुजहनिया दोचे व सागराइयं उकोसेन वियाहिया सोह मम्मी जहनेन एगंच पली ओ मंग सागरा साहिया दुने उकोसेन वियाहिया ईशान में जहनेन साहियं पली ओ वमं सागरानी सत्यव उकोसेन ठी भय सन कुमार जहनेन दुनियु सागरो मा साहिया सागरा सत्य उकोसेन ठी भय महिंद मम्मी जहनेन साहिया धुनि सागरा दस चेव सागरायं उकोसेन ठी भवे बम्बलो हे जहनेन सतौ सागरो वमा चौदस सागरायं उकेसन ठी भवे लंतगमि जहनेन दसौ सागरो वमा सतर सागरायं उकोसेन ठी भय महासुखे जहनेन 14 सागरो वमा 18 सागरायं उकोसेन ठी भय सहसार जहनेन 17 सागरो वमा सागराउन विसंतु उकोसेन ठी भवे आनयमि जहनेन 18 सागरो वमा विसंतु सागरायं उकोसेन ठी भवे पाणयमि जहनेन सागरा उण विसै सागरा इक विसंतु उकोसेन ठी भय आरणमि जहनेन विसै सागरो वमा बाईसं सागरायं उकोसेन ठी भय अचुयमि जहनेन सागरा इक विसै तेवस सागरायं उकोसेन ठी भवे पडममि जहनेन 22 सागरो 20 सागरायं उकोसेन ठी भय भयमि जहनेन 23 सागरो वमा 25 सागरायं उकोसेन ठी भय तयमि जहनेन 24 सागरो वमा 26 सागरायं उकोसेन ठी भय चौथमि जहनेन सागरा पूर्ण विसै सागरा सतविसंतु उकोसेन ठी भय पंचममि जहनेन सागरा उछविसै सागरा आठविसंतु उकोसेन ठी भय छठमि जहनेन सागरा सतविसै सागरा उनतिसंतु उकोसेन ठी भय सतममि जहनेन सागरा आठविसै तिसंतु सागरायं उकोसेन ठी भय अठममि जहनेन सागरा उनतिसै सागरा एकतिसंतु उकोसेन ठी भवे नवममि जहनेन तिसै सागरो वमा 33 सागराओ उकोसेन ठी भय चौसुंपि विजयासुं जहनेन 31 अजन मन मुखोसा 33 सागरो वमा महाविमान सवठ ठी साविहाय जाचे वऊ आउठे देवानंग तु वियाहिया साते सिंकाये ठी जहनो कोसिया भय अनंत काल मुखोसंग अंतो मोहतं जनयं। විජඩම්මිසේකායේ දේවානං හොජ අන්තරං එය සිවන්න හොචේව ගන්ධ ඔරස පාසෝ සංඨානං දේසෝ වාවි විහනායි සහසෝ සංසාරථාය සිද්ධාය ඊ ජීවා වියාහියා રૂවිનો චේව રૂවිය අජීවාදු විහාවිය ઈ જીયમ જીવેય સોચા સદહી ઉએનિય સવન યાણે અનુમયે રમે જ સંજ મે મુનિ તાઓ બોહુણી વાસની સામણ મણુ પાલિયા હિમેને કમ જોગેને અપાણં સલિહે મુનિ બારસવે યુવાસાયં સલેહ કોસિયા ભવે સવચરંગ મજમિયા છમસયે જહનિયા पडमे वासच कौमी विगई निज हुनहं करे बियई वासच कमी विचितं तु तवं चरे एगंतर मायामं कटु सवचरे दुवे ताओ संवचरदन्तु नाई विघटिं तवं चरे ताओ संवरचरदन्तु विगिठं तु तवं चरे परिमियं चेव आययं तमि सवचरे करे कोडी सही मायमं कटु सवचरे मुनि मासाद मासियेनं तु आहारेण तवं चरे कंदपमभियोगं किबिसियं मोहसुरतं च ए आओ दुगइयो मरणमि विराहिया होन्ति मिच्छादंसनरता सनियानाहु हिंसगा इये जे मरणन्ति जीवा ते सिंह पुणे दुलहा बोहि समदसणरता अणियाना सुकलेश मोगाडा इयं जे मरन्ति जीवा सुलहा तेसी भवे बोहि मिच्छादंसनरता सनियाना कलेश मोगाडा इये जे मरन्ति जीवा तेसी पुणे दुलहा बोहि जिन वयन अनुरता जिन वयन जंकरन्ति भावेनं अमला संकलिठा ते होती परित संसारी बाल मरणानी बहुसो अकाम मरणानी चेविय बहुणी मरी हिंती ते वराया जिन वायन जिन जानंती बहु आगम विनाना समाही उपय गाय गुण गाही येन कारणेन अरिहा आलोयनं सौ कंदप कोकुयायिंतः सिल सहाव हास विगहायिं विमवेन्तो ये परं कंदपं भावनं कुनयि मंतो जोगं काओ बोई कमा जे में पाऊ जंती सायर से इडिदहिउं अभियोगं भावनं कुनयि नानस केवलीनं धमायरिय संग साहुणं मायवनवायि किबिसियं भावनं कुनयि अनुबदरो से परसरो तह निमित्तमि होई पड़ी सेवी ये कारणे आसुरियं भावनं कुनयि सथ गहनं विसभखणं च जलनं च जलपवेशुये अनयर भण्ड सेवा जमन मरणानि बन्धन्ति ई पाओ करे बुधे नाये परिनिविये छति संगोतर जाए भाव सिद्धिय समय ई पाओ करे बुधे नाये परिनिभुए छति संगोतर छाए भव सिद्धिय समवे भव सिद्धिय समयेति भेमि। आग में तिव्हे पणते तन जहाँ सुता गमे अत्था गमे तदुभया गमे ए हवा श्री आगम के विषय जो कोई अतिचार लगा हो ते में आलो जम्बाईदंग बच्चा मेलिंग हीण अखरंग अचक्रंग प्यहीनंग विनयहीनंग जोगहीनंग घोषहीनंग सुठुदिनंग। दुठु परिचं अकाले कहु सज्झाऊ काले न कहु सज्झाऊ असज्झायं सज्झायं सज्झायं न असज्झायं। जो मैं आगम अयार को आगम की मुझसे अविनय शातना हुई है। परमात्मा के शासन की आगम अक्षरों की किंचित भी जाने में अनजाने में अवहेलना हुई हो, उपेक्षा भाव हुआ हो, किसी तरह का भी कोई अशुभ भाव आया हो, उसके लिए बारंबार मिच्छामि दुक्कड़म, बारंबार मिच्छामि दुक्कड़म, बारंबार मिच्छामि दुक्कड़म। जंकिच मिच्छाए मन दुकड़ाए वह दुकड़ाए काया दुकड़ाए कोहाए मानाए मायाए लोभाए सब कालियाए सब मिच्छो बहराए सब धम्मा अय कमनाए असानाए तस खमासणो परिक्मामि निंदामि गृहामि अपाणं बोस्रामि बोस्रामि। बोलिए भगवान महावीर स्वामी की।